नमस्कार संगवारी हो, आज बात करबो नवा छत्तीसगढ़ी फिल्म के बारे में। संगवारी हो, अमलेश नागेश कोया खोया कि पाया। जी हाँ संगवारी हो, बहुत पहले अनाउंसमेंट हो रहिस हे कि अमलेश नागेश ह एन माही फिल्म प्रोडक्शन हाउस के बैनर तले एक ठन नवा छत्तीसगढ़ी फिल्म बनाही कोया। ओकर बाद वो ह छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री से ले लिस संन्यास। फिर वो ह अनाउंस करिस फिल्म डंडा कुटुंब के, जेकर शूटिंग एकदम जबरदस्त चलत हे और बहुत जल्द सिनेमा घर में रिलीज होही फिल्म डंडा कुटुंब। हमन आज बात करबो फिल्म कोया के, आखिरकार बनही कि नहीं, और बनही तो ओकर स्टार कास्ट में कौन नजर आही, अमलेश नागेश या फिर अउ कौन? सोचनीय है, विचारणीय है। बहुत तगड़ा कॉन्सेप्ट के साथ अमलेश नागेश ह आने वाला रहिस हे कोया में, पर कोया के अभी फिलहाल तो कोई अनाउंसमेंट नहीं हुए है। कुछ दिन पहले एन माही फिल्म प्रोडक्शन हाउस के सीईओ, मतलब कहा जाए तो मेन मालिक कहि सकथन, मोहित कुमार साहू, जेन ह एन माही फिल्म प्रोडक्शन हाउस के मालिक हरे, वो ह अनाउंसमेंट करिस हे फिल्म कोया के। कोया फिल्म म अमलेश नागेश के जगह म अनिल सिन्हा नजर आही। त संगवारी हो, तुमन ल नहीं लगे कि अमलेश नागेश के जगह में अगर अनिल सिन्हा नजर आही त फिल्म पर गलत इम्पैक्ट पड़ही, फिल्म की स्टोरी थोड़ा चेंज हो जही? काबर कि अमलेश नागेश अपन हिसाब से कहानी ल लिखथे, ओखर पहनावा, ओखर रहन सहन, ओखर तरीका और ओखर फैन फॉलोइंग सब चीज अलग है। बात करन अनिल सिन्हा के, तो अनिल सिन्हा के घलो फैन फॉलोइंग तगड़ा है, पर ओखर रोल ला फूफू के रोल में ज्यादा पसंद करे गे हे। तो का लगथे कि कोया के लिए अनिल सिन्हा सही है कि नहीं? कमेंट में दो, वीडियो बने लगिस त लाइक करो। जोहार।